एक बाप रे बेटी लाडकी घणी। खमा। पण मोटी हुई जणो तो घरे मेलणी ज पड़े। हाँ, हावरे मेली भाई। ते जणो आप परणा ने आपरे हारे रवाने कीधी। अरे। वा आपरे बाप री लाडकी होती। खमा। घरे कोई काम कीधोड़ो नहीं। हाँ। हमें हारे गी तो ते जणो 10 बजे ने उठे। ए लो सूरजमुखी। उणे हऊ होती बड़ी समझदार। हाँ। हऊ देखियो टाबर है। सो होती। अन होती तो होती। रेवा दो। यूं करते 2-3 महीना निकल गया। अरे। हमें हऊ उठे जको बेगी भळे सा पान थाळी सा ले जाने के बेटा उठ परी। हाँ, सा पी ले। बींदणी उठे। हाँ। एक बार बीजे फेरे पाछी हारे गी। अरे। तो ही उणे तो हागी। हाँ, सिस्टम है। उण टाइम में हऊ तो हऊ वे गई। हाँ। हऊ कयो के केड़े बा है, माईतों री जायोड़ी है, कदी ऊंधो लोटो ही मारियोड़ो कोनी। अरे। इतरो कयो ने उणे एडी री सोटी झाळ सूटी। हाँ, रीस आई। के मारी हऊ है, मारी बैरण है। हाँ। मारे माँ बाप तक गी परी। खमा। आ गी आपरे पीर। अरे। आपरे बाप ने लाडकी होती। खमा। जान के पापा, पापा। हाँ। के हाँ, के मारे हऊ ने मारणी। हैं? हऊ ने मारणी। ए लो। तो बाप समझदार हो। हाँ। के बेटा, थारी है हऊ ने मार दो, 302 रो मुकदमो आयो अपणे गळे। हाँ। के बोले, कीकर करो पापा, मारे हऊ ने तो मारणी है। तो बाप समझदार हो, बाप के बेटा एक एड़ी दवाई दूं। हाँ। जो थोड़ी थोड़ी देई नी। अरे। 3 महीनों थारी हऊ मरी परी। खत्म हो जाई, अपणे माथे 302 रो मुकदमो आवे कोनी। तो एड़ी पापा दवाई वे जणो बणाओ। हाँ, हाथों हाथ। तैयारी होती। हाँ। हाँ, पुड़की है जो पकड़ाई। खमा। हाँ, राजी होड़ी ने घर में हुई रवाना। ने बाप हेलो करियो, बेटा ये दौड़ मती। हाँ। एक काम थने भळे करणो। करणो पड़ी। के केड़ो पापा? खमा। के सुबह 4 बजे थने उठणो पड़ी। उठणो। के पापा 4 बजे मारूं उठीजे कोनी। तो के थारी माँ ने मारणी को मारणी? अरे। हऊ ने। हाँ। तो के मारणी। हाँ। तो थने 4 बजे उठणो पड़ी। पछे के उठते ही पूरे गुवाड़ी री सफाई। पछे के पाणी लान सोण मटकियों भरणी। हाँ। पछे कोई गाय, भैं, दूध, हाँ। दूध ला, अरे। सा बणा। खमा। पछे हमें पुड़की दीधी नी। हाँ। इणमें थोड़ी सिपटी भर नोखजे। हाँ। घणी मती नोखजे। तो? अन थारे कोई हारिया देखे नी। हाँ। सोन सोन नोखजे। खमा। आ ताळो ले जान थारी हऊ ने सा पावणी। पण यूं मती करजे, ले रोंड पी परी। अरे। तो थारी माँ पीवेला कोनी। हाँ। अने प्रेम हूँ केजे। हाँ। माजी, बूजी, हाँ। मम्मी। मम्मी, मम्मी। तो थारे हऊ सा पी। पी परी। पछे के पछे काई है, शाम रो थने 1 घंटो थारी हऊ रा पग दबावणा। मारी हऊ रा पग दबावणा। हैं? तो के थारे मारणी को मारणी? मारणी, तो मारणी। मारणी तो के थने पग दबावणा पड़ी। के 3 महीनों रो काम है, आंखों मीस करो बीजो। हाँ, दोरा होरा काढो। आ गई आपरे हारे। अरे। हमें असला जी बेगी उठी। खमा। 4 बजे। हाँ। पूरे गुवाड़ी री कीधी सफाई। सफाई कर और ए पछे पाणी लान मटकियों चौण पाणी भरी है। अरे। और ए गा भैं दू ने चा बणा। खमा। और वा ए ताळो लेन गई। हाँ। अन हियाळे रो टेम हो, माजी कोई रजाई को ओढ़ियोड़ा हूता। हाँ। के हऊजी, हाँ। बूजी, मम्मी। मम्मी। हाँ। इणी हऊ देखी नी, कोयल वे ज्यों मीठी कुण बोले? बोले है। मारे बींदणी है, कोई बीजी है? हाँ। का इने कोई बापजी जैड़ा गुरु मिल गया कोई, कहूँ बात? हाँ। का मारी मौत आई री? अरे। ने वा सा पीधी। खमा। 10 एक बजे भोजन करायो। अरे। शाम रो 1 घंटो पग दबाया। हाँ। यूं करते करते ते दिनों दिन 2 महीना निकल गया। हाँ। अब लुगायों में ते दिनों मोबाइल रो ही काम नहीं। तो? अटी अटी बात जावे होरी घणी। हाँ, SMS। और लुगायों भेळी वे। हाँ। अन वा डोकरी है जो आपरे बवारी री प्रशंसा करे। होबा करे। होबा करे, मारे बेटे रे बींदणी एड़ी आई। हाँ। अरे लिसमी है, लिसमी। हाँ, हपूत माईतों री। और यूं गांव में प्रशंसा करे। हाँ। तो पाछी बात तो आवे री। खमा। गांव री लुगायों कह्यो के थारी हऊ थारा बखाण करती। हाँ। के थारी बेटा रे एड़ा वे सोरा परणावे जणो मारे बींदणी आई है सोरे रे। हाँ। एड़ी बींदणी थारी आवे भगवान करे। अरे। यूं प्रशंसा करते करते महीना ढाई निकल गया। अरे। अन डोकरी एक दिन सुबह उठिया। खमा। वे साबियों होती नी। हाँ। है जी पाव आधो किलो ही। हाँ। पकड़ाई के बेटा, ए साबियों ओ घर। हाँ। मोरे कोई छाती माथे ले जावणो थोड़ी है। अरे। नहीं तो थोरे आ रही बेटा दौड़ो। हाँ। अन देख रे गजब कर दिया। हाँ। दिन तो 15 ही रहा। हाँ। अन मारे डोकरी तो जाता रही। हमें आ दवाई जीवती राखने किने पूछो? अरे। जाऊं कठे तेजगिरी जी ने पूछो। खमा। जबरनाथ जी ने पूछो। हाँ। का कठे बापजी सोमनाथ जी ने पूछो। हाँ। के रे मरणी दवा बाप बताई है। हाँ। तो जीवता राखणी दवा पापा बताई। आ दौड़ी कोई गाड़ी किराए करन गई आपरे पीर। हाँ, हाथों हाथ। दौड़ी पापा, पापा। हाँ। अने बाप कहे, काई बेटा? हाँ। के मारे हऊ परी मरी। अरे। तो के थारे मारणी जे। अरे। के बाबा मारे मारणी नहीं। तो? मारे ज्यों त्यों जीवती राखणी। राखणी। क्यों, तू कहती नहीं मारणी? हाँ। के ना, मारे हऊ कोनी, मारी माँ है माँ। हाँ। मारे माँ हूँ हल्लो प्रेम राखे। अरे। मारे मारणी नहीं पापा, ज्यों त्यों जीवती राख। राखणी। उण टाइम उणरो बाप समझदार। खमा। बाप के, बेटा, मैं तने पुड़की दी दी ने। हाँ। उण कोई ऊंदरों वाली दवा को थी। तो? पॉइजन को हो। तो? जहर को नहीं। उणे में तो जायफळ ने काली मिर्चां ने एड़ी घोट ने पुड़की बनाई। हाँ, इलायची। हाँ, चाय रो टेस्ट बढ़िया बणे। अरे। उणमें थारा औगण होता, हाँ। थारी हऊ कई मोली नहीं होती, थारे मुंह अवगुण होता नी, हाँ। वे अवगुण थारा में निकल गया। निकल गया, जणो थने थारी हऊ हकरी लागे। हाँ। क्योंकि टाबरों में संस्कार वेणो चाहिए। खमा। संस्कार है तो ही जीवन है। हाँ। जणो के प्रेम पोळ में चौधरी वाली बात, तीर नहीं तो तुको ही सही। ठीक है। कोई राजा रो राज हो, पहला टाइम में राजाओं रो ही राज हो। हाँ। अने आ जमीन रा पट्टा अपणे नाम रा को होता। अरे। अभी मोरा खेडूत होता। हाँ। और तू बरसात हुई। अरे। राजा देखी रे किण किण हळ जोतरी आ, किण नी जोतरी आ, जो ना हो। अरे। राजा चढ़िया घोड़े। खमा। हाथे कोमदार ही चढ़िया घोड़े। राजा अन कोमदार फरे। अरे। 80 वर रा डोकरो। खमा। हळ खेड़े। हाँ। बळदियों री जोड़ी घटी जावे अटीने। हाँ। घड़ी जावे अटीने। ओळ पादरी नी आवे। अरे। जणो राजा आपरो घोड़ो रोकियो। हेलो करियो रे चौधरी सूको सूको। हाँ। कि चौधरी आपरो हळ रोकन के दो बाया तीर। हाँ। अन एक बायो तुको। तुको। अन सूकण आलो सूको। राजा न कोमदार फरता फरता पाछा रावळे आया। अरे। अरे राजा कोनों रा कासा वे। हाँ। मोटो आदमी वे वो बापजी कोनों रो कासो वे। भाई। राजा रे कोन वे तो होन नी, होन वे तो कोन नी। कई राजा जोगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम होसी पाळे। प्रीत। और जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा तो राजा वे। अरे। राजा पूछो कोमदारों। खमा। आपे फरता। हाँ। मैं के चौधरी सूको, सूको। सूको। तो उणे के दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आलो सूको। इनो कौन मतलब है? हाँ। के कोमदार के सा काले केऊं। अरे। कि भलो ही काले कहजो। खमा। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नहीं तो नी रावळे मो थोरा बींटा गोल है। कोमदार घिरे गया न बेटी चिंता लागी। हाँ। और जकेन टेंशन हो जावे, हाँ। चिंता हो जावे, अरे। उण मिनख रो शरीर है नी, आप जण दुबलो पतलो हो जावे, भले कोथली मो जो आटो खाली कियो। अरे। अने रात रो नींद तो क्या नहीं आवे। खमा। अर सूर्य अस्त होयो, रात पड़ी। अरे। हमें कोमदारों नींद नहीं आवे। हाँ। कोमदार के रे किने पूछना हो? हाँ। जाऊं असले जी ने पूछो। खमा। का गनी बाई ने पूछो। हाँ। किने पूछो? अरे। इने के रे हालो कनी चौधरी ने आपने पूछना हो। पूछो परो। आधिक रात रो टाइम जान कोमदारी दरवाजो बजायो। चौधरी के कुण है? अरे। उणे कह्यो तो हूँ कोमदार। खमा। तो के रात रो रोता क्यों फरो, कई मोंगा तो हूँ? हाँ, क्यों नींद खराब करो? के मारा बाप आडो तो खोल। अरे। चौधरी आडो खोलियो। खमा। के मैं न राजा दन रो फरता। अरे। राजा थोने कह्यो चौधरी सूको, सूको। सूको। थे कह्यो दो बाया तीर, एक बायो तुको। हाँ। सूकण आलो सूको। इनो कौन मतलब है? हाँ। उण टाइम चौधरी विचार की आधी रात है। हाँ। हमें कोमदार आया, इनो मतलब बात री पीड़ तो पक्की है। कि देखो, हाँ। कोमदारों फोकट में बात रो अर्थ मिले कोनी। घिरे रिपिया है। हाँ। पहला सौंदी वाला रिपिया हालता। अरे। बूढ़ियों देखियोड़ा, मारे तो कोनी दीठोड़ा। खमा। सौंदी रा रोकड़िया रिपिया हालता, अके साई, विजय साई, तुर्रे साई। अरे। रिपिया है? कि वे तो रावळे लायोड़ा न घरे घणी। हाँ। तो के खोंड वाली बोरी है खाली? अरे। कि हवे। हाँ। तो के आधी बोरी रिपिया करन लियो जो बात रो अर्थ मिले परो। हुणा द्यां। हाँ। कोमदार देखियो रे रावळे में रिया तो रिपिया तो भले परा लाऊं। हाँ। नहीं तो सुबह बींटा गोळ जाई न खाते हूँ तो रिपिया बेगा ही खूटे। खूटी। ओ गयो कोमदार घरे जान आधी एक बोरी रिपिया करिया। हाँ। दो एक धोबा भले बाळिया ऊपर हावळ नी हुणाई कोण। हाँ। थेट लेन गयो के लो चौधरी साहब ले आयो। अरे। के वे दो साडा भर दे। हाँ। दो भरिया साडिया। साडिया। बोरी रे खूणे में थोड़ा रिपिया बध गया। अरे। कोमदार के ए रिपिया पाछा ले जाऊं बदियोड़ा। खमा। चौधरी के क्यों, थारे बाप रो बंट है, मारे घिरे जाए लायोड़ा पाछा ले जावे। अरे। वो पड़ियो पाड़े भुड़कियो भर दे। हाँ। एक भुड़कियो ही भरियो। भरियो। हमें हुणाओ। हाँ। उण टाइम चौधरी कह्यो, राजा विवेकी वे। हाँ। राजा है जिज्ञासु वे। हाँ। राजा है बुद्धिमान वे। हाँ, ज्ञानी वे। राजा मने होच विचार न पूछ्यो। हाँ। के तो इने ब्याव नी करियो। करियो। जे ब्याव कियो तो भगवान औलाद दीनी नी। अन जे औलाद है, हाँ। तो कपूत औलाद है। हाँ, हपूत कोनी। जणो 80 बर रा डोकरो हळ खड़े। खड़े। नी तो नी 80 बर रा डोकरो हळ क्यों खड़े? अरे। जणो राजा विवेकी वे, मने राजा कह्यो कि चौधरी तू सूको, सूको। सूको। जणो मैं कह्यो दो बाया तीर ने एक बायो तुक्को। अन सूकण आलो सूको। दो तो मैं ब्याव करिया। हाँ। तो ही राम जी टाबर दिया कोनी। दियो कोनी। हाँ। जणो एक घरघणो ही लायो। हाँ। तो ही राम जी टाबर दियो नी। हूँ कठे सूको, मैं तो लुगायां तीन लाई, ए बैठी घोड़े रा कोन वेज्यो। हाँ। वो देवण आलो सूको। अरे। ने कोमदार के बात अन बात रो मळी आधी बोरी रिपिया गमा दिया। गमा दिया। पण कोमदार देखी रे, एणु पहला तो अपने भाकर होयोड़ो। अरे। कोमदार घरे रात रुकिया, सुबह उठिया, हिनोन करी। खमा। कपड़ा पहरिया, खड़ाऊ पाद बांधी। अरे। राज कचेड़ी में हाजिर होया। खमा। राजा साहब री नजर पड़ी। हाँ। राजा कह्यो, कोमदारों, काली एणु बात रो काई होयो? अरे। का कोमदार डक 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 हंसे। हाँ। आधो घंटो तो हंसता ही बोलो पड़े। खमा। अरे यूं हंसो कीकर हो? अरे। के हंसे न कऊं करे? आ तो टाबरों वाली बात है। हाँ, मामूली। के है जकी कह दो। हाँ। के कईं कोनी, दो सौदरी ब्याव करिया ने एक घरगणनो लायो, रामजी टाबर दियो कोनी, जणो सौदरी के दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आलो सूको। राजा के इतरी बात होती। हाँ। जणो कोमदार काली कह देतो। अरे। वो न मती वो। हाँ। रात रो सौदरी मिलण आयो रो। आयो रो। आज हूँ एकलो ही जाऊं। हाँ। राजा चढ़िया घोड़े, हागे जगह ऊभो सौदरी हळ खेड़े। अरे। राजा आपरो घोड़ो रोकन के, अरे सौदरी सूको, सूको। सूको। सौदरी के दो भरिया साडिया ने एक भरियो भुड़को। भुड़को। वो सूकण आलो सूको, हूँ नी, कोमदार ही सूको। सूको है। एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो। बोल। अरे। नी तो एक मार जेड़ो भोळो हो, लाद गयो हीरो। हाँ। लेन गयो घरे। खमा। देखी रो भाटो कऊं काम रो? हाँ। जाऊं बाजार में, अरे। माली ने दूं, हाँ। 4 किला मूळा लियाऊं। अरे। गयो माली कने के मारे वो भाटो देणो, मूळा लेणा 4 किला। हाँ। वो के 4 किला कोनी, मूळा ले जा 8 किला। अरे। पण देखे भाटो पाछो दूंला को। दूंला नहीं। इने थोड़ो ज्ञान होयो। हाँ। भाटो बढ़िया है। अरे। हूँ 4 किला मांगू। हाँ। और डबल दे। हाँ। इनो मतलब भाटे में कईं गुण है। अठे नी दूं, जाऊं बाजार में। अरे। दुकान में गयो किराणे री। खमा। मारे 50 किला खोंड लेणी। अरे। डरते डरते मांगी हो। हाँ। वो के 50 किला कोनी, ले जा कुंटल। अरे। इने के हूँ 50 किला मांगू। हाँ। ओ खोंड री बोरी दे पूरी। अरे। इनो मतलब भाटे में भले कईं गुण है। यूं बाजार में दुकान दुकान मोल साटते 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 बापजी सोमनाथ जी जवरी री दुकान माथे गयो। अरे। अरे हीरा रा पारकू जवरी वे। जवरी उण हीरे ने देख ने उणो भाई रो उणियारो देखियो। हाँ, मुंडा में देख। के बैरी रे कठे पोने पड़ियो। हाँ। इने के रे थारे कऊं लेणो? अरे। वो के हेठो। तो? जवरी ने के मारे कऊं लेणो? हाँ। आ मती पूछो। तो? थे काई देवो आ बताओ। हाँ। इने के रे हमें जवरी देखियो, असली जो जवरी है, हाँ। वो कदी ये हीरे रे मोल कीमत कम कदी नी आंकिया करे। अरे। उणे के भाई मैं इनी कीमत नी कर सकूं। वो अनमोल है। हाँ। लेकिन अगर थारे वो देणो ही है, हाँ। तो मारे है तीन दुकान। खमा। एक होने री, हाँ। एक हीरा पन्नो री, खमा। एक लोखंड री। हाँ। तीन ही दुकान में 5-5 मिनट दुकान रे मों बाड़ूं। हाँ। 5 मिनट में दुकान हूँ पेड़ी हूँ बारे माल नोखी जको इने बदले में थारो। इने के आ सर ठीक है। हाँ। हीरो दे दियो जवरी ने। जवरी ने। ओ गयो होने री दुकान में। खमा। ओहो, कांस रो शोरूम बणियोड़ो। हाँ। तरे तरे रा मों होने रा दागीना मेलियोड़ा। अरे। भाई मों बड़ियो कांस रो शोरूम। हाँ। आपरे खुद रे शहर रा बेटा तेजगढ़ जी 50 सेहरा दिए। अरे। भाई रे तो बाको भाटो बकात रो घी पाणी रे भाव। विचार करे कंठी लूं, हाँ। टोपस लूं, अरे। तिमणियो लूं, अरे। आड लूं, हाँ। रकड़ी लूं, खमा। सोरे लुंगड़ा लूं। लूं परा। लुंगो री डब्बी रे हाथ दियो। अरे। कि आ तो डिजाइन ठीक कोनी। हाँ। बीजोड़ी डब्बी रे हाथ दियो। अरे। जवरी के बारे आ। हाँ। कि हजूर लियो कईं कोनी। खमा। नी लियो तो मारे हाथ री बात है नी। टाइम हो जको पूरो वे गयो। इने के रे हमके हीरा पन्नो री दुकान रे मों बड़ते ही। हाँ। कईं पगों हिरकाओ। हाँ। अने कईं हाथों हिरकाओ। अरे। पेड़ी हूँ बारे माल पड़ी जको ओपरो। ओ गयो हीरा पन्नो री दुकान में। खमा। उठे कांस रो शोरूम बणियोड़ो। अरे। तरे तरे रा मों हीरे रा दागीना मेलियोड़ा। अरे। भाई विचार करे पीळो लूं, लातो लूं, गोल लूं, सपटो लूं, भूरो लूं, यूं करते करते 5 मिनट पूरा हुआ। ले भाई बारे आ। हाँ। कि हजूर लीधो कईं कोनी। अरे। नी लीधो तो मारे हाथ री बात है नी। टाइम हो जको पूरो वे गयो। अन घणो करे तो लोह वाली दुकान में 2 मिनट हल्लो रे जाए। हाँ। इणु पतो इलाज है कि नी? ओ गयो लोखंड री दुकान में। खमा। उठी बात तो हागी। हाँ। कोई इंगलेल लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवाल लूं, कि हथौड़ो लूं, कि हाँ। ले कहूं माथे में। हाँ। लई ज्यो कईं कोनी। अरे। तो दृष्टांत रो केवण मतलब है। हाँ। दृष्टांत रो तात्पर्य है कि मनुष्य जन्म है वो अनमोल हीरो है। इणमें एक हूँ लगा और 25 वर री उम्र वे जेड़े होने जेड़ी दुकान। अरे। जेड़ो प्योर होनो बननो है, हाँ। जेड़ो बन सके। अरे। अन 25 साल रो वे, हाँ। पछे हमें मारसन पूछो सोमनाथ जी, स्कूल मेलो 25 साल रे टाबर ने, हाँ, हाँ। पछे वो आईपीएस अफसर बनी? नहीं बने। नहीं बन सके। और बच्चे रो अगर रस्तो नी सूके बा मारसा, खमा। लगभग लगभग 16 साल हूँ लगान 30 वर री उम्र वे, हाँ। 16 रे 30 रे बीच में अगर वो आदमी है, अगर सूके नी, हाँ। गाड़ी नी पटरी हूँ नीची उतरे, अरे। तो वो कदी नी सूके। अरे। अने आ सूकण वाली उम्र है जकी 16 हूँ लगान 30 वर रे मों है। हाँ। इने मों अगर भटक गयो आदमी, खमा। तो वो भटकियोड़ो ही रहे। और 25 हूँ लगान 60 वर री उम्र वे, अरे। जेड़े है हीरा पन्नो री अवस्था। खमा। जको करणो, हाँ। मान सम्मान कमावणो, अरे। दुनिया में नाम कमावणो, खमा। धन कमावणो, हाँ। जको थारे करणो है, वो 60 रे मों मों। मोय मोय। पछे तो लोह वाली दुकान। अरे अल्लाह। मारसा तो बड़ा भाग्यशाली ओमनाथ जी, देखो खर्चो कियो, भाईसणों ने बुलाया। हाँ। और खर्चो करणो भी दोरो है। मुश्किल है। पण खर्चो करणो चाहिए। हाँ। क्योंकि रिपिया भेळा करने कोई मतलब है कोनी। क्यांई टेंशन है? हाँ। अरे हपूत औलाद होई तो तेजगर जी आपे पछे वो पोंगली थोड़ी जलम है। तो? वो आपे कमा दे। हाँ। हैं? आपणे किणी कमान दियो? नी दियो। हपूत होई तो आपे कमाई। हाँ। और कपूत होई तो थे किता ही भेळा कियोड़ा है तो उड़ा दे, उड़ा दे। उड़ा दे। इण वास्ते चिंता करने री कोई जरूरत नहीं। अरे। और दुनिया में आया हो, संसार रे व्यवहार में बढ़िया खर्चो करो। अरे। हाँ, बस भजन करो राम जी रो, भवसागर ऊं बेड़ी पार है। पार है, व्यापक है। और नहीं तो पछे वा बादशाह वाली बात। हाँ। बादशाह री जगह कोई काजी नौकरी करे। अरे। काजी साहब दरबार में निकलिया बारे। हाँ। एक छोटो टाबर रमे। अरे। पूछो, कुण है रे? हाँ। वो के सा, मैं अबोध हूँ। अरे। मने बोध है नी। मैं कुण हूँ, इण बात री मने जाणकारी है कोनी। अठे काई करे? हाँ। तो के अठे तो रमूं, खेलूं। अरे। तो के रमे क्यों, मारे भेळो आवरो। हाँ। उणे पूछ्यो, आप कुण हो? अरे। कि मैं हूँ बादशाह रो काजी। काजी। हाँ। वो टाबर के हूँ थारे भेळो हालूं हूँ। हाँ। के थू मारो पाजी। पाजी, पाजी। पाजी के पगरखों री निगी राखण आळो। हाँ। थू मारे पगरखों री निगी राखजे, रोटियों घणी जिमाड़ो। अरे। वो टाबर गयो काजी रे साथे। खमा। दूसरे दिन दरबार में पेश हुआ। अरे। बारे ऊभो टाबर पगरखों री नगी राखे। हाँ। बादशाह पूछ्यो। अरे। काजी ने कह्यो, काजी साहब, भगवान कठे रे? हाँ। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? हाँ। के काजी हाथ ऊंसो करियो, काले केऊं। अरे। के भले ही काले कहजो, पण काले इण बात रो अर्थ आणो चाहिए। नी तो दरबार में थोरा बींटा गोल है। काजी रो मुंडो उतर गयो। अरे। दरबार में निकलिया बारे। खमा। नैनो टाबर बारे ऊभो पगरखों री नगी राखे। अरे। उणे कह्यो के काजी साहब, हदी तो हंसता हंसता निकलो दरबार में। हाँ। आज यूं मुंडो उतरियो कीकर, लंगटी रे थर वे ज्यूं कीकर हुयो? अरे। के मुंडो कऊं उतरे रे, एक बादशाह एड़ो प्रश्न पूछ्यो है। अरे। कि भगवान कठे रे? हाँ। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? टाबर के आ ईज बात है। हाँ। काले थाने पूछे जणो कहजो, इण बात रो मने काई पूछो, बारे टाबर पगरखों री नगी राखे, वो ही परी के। केवे। काजी बड़ा राजी हुआ। अरे। सुबह दरबार में पेश हुआ। खमा। टाबर बारे ऊभो है। हाँ। काजी साहब दरबार में गया। अरे। बादशाह री नजर पड़ी, बादशाह कह्यो, काजी साहब, कालोणी बात रो काई हुयो? अरे। काजी डक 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 हंसे। खमा। कि यूं हंसो कीकर हो? हाँ। तो के हंसे न कऊं करे, रोऊं? हाँ। आ तो मामूली बात है। अरे। इण बात रो मने काई पूछो? अरे। बारे टाबर ऊभो मारे पगरखों री नगी राखे नी। खमा। वो ही परी के। केवे। बादशाह कहे, बुलाओ टाबर ने। अरे। काजी बारे गया, उण टाबर ने कह्यो, थे कह्यो ज्यों मैं कह्यो। हाँ। अन थारो नंबर लागो रो। टाबर कह्यो, थे अठे ऊभा रो, मारे पगरखों री, थोरे पगरखों री दोयों री नगी राखूं। अरे। और टाबर गयो, हामे पेश हुयो। खमा। बादशाह रे। हाँ। बादशाह कह्यो, भगवान कठे रे? अरे। के वो टाबर हंसे। हाँ। के हंसे कऊं? के सा, भूखो हूँ। हाँ। उठे दरबार में भूख रो नाम ले। अरे। एक ने कहन पसा जणा तैयार वे। खमा। एक कांसी रो ताळो। अरे। दूध हूँ भरे। खमा। टाबर रे आगे मेलियो। हाँ। कि वो दूध पी ले न पछे हुणाओ। अरे। वो टाबर उण दूध रे मों आंगली फेरे। अरे। बादशाह रही गयो कोनी। हाँ। बादशाह हुआ बैठा। अरे। कि ये रमे कीकर रे? खमा। वो के रमूं कोनी। तो? मैं दूध में देखूं घी कठे। हाँ। बादशाह कह रे, गेला, यूं घी थोड़ी दिखे। खमा। तो? अरे। कि दूध ने गरम करनो पड़े। हाँ। विधि हूँ पाछो ठंडो। पछे इणे मों खटियास रो जावण। जावण देणे रे बाद में इणो दही बणे। खमा। और दही रो मंथन करो जणो झाग निकले। खमा। वे झाग अलग बर्तन में हिलावन बणे जणो एक मोखण नी डली बणे। जेड़ी वो घी नी बणे। और उण मोखण ने अरे। सही विधि हूँ, सही तरीके हूँ खमा। आग रे माथे तावो जदी उणो घी बणे। बादशाह री बात हुण टाबर के, ज्यों ही दूध रे मों घी निकालणो मेहनत करो, अरे। प्रयत्न करो, हाँ। इतरी ज मेहनत करो तो हर घट घट रे मों भगवान व्यापक है। और दूध हूँ अलग होए पछे घी पाछो दूध में मिले कोनी। थे मों नोजो तो दूध में तारा वोई तारा। अरे। ये जो निकलियो तो दूध रे मों ही जे। हाँ। लेकिन घी दूध रे मों निकलने रे बाद में पाछो मिले नी। बादशाह है टाबर री बात सुण शौक ना हो गया। खमा। बादशाह कह्यो, भगवान खावे कऊं? हाँ। कि उण टाबर कह्यो, भगवान अहम वे न घमंड। हाँ। जके मिनखों में घमंड वे के, अरे। उणनो भगवान आहार करे। मिनखों में घमंड घणो नी, घमंड वे तो भगवान भूखा थोड़ी रे। हाँ। क्योंकि वो नी आहार करनो पड़े। अरे। अहम वे, घमंड वे जके रो भगवान आहार करे। तो के भगवान करे कऊं? हाँ। के टाबर ने डग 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 हंसो आयो। आयो। हंसे कीकर? हाँ। तो के हंसूं न काई करूं? थे बादशाह हो। हाँ। थाने इतरो बात रो पतो नी है। अरे। भगवान कऊं काम करे, ओ ई थाने ठा कोनी। अरे। वो बादशाह के ना, हाँ। कि भगवान तो सब कुछ करे। करे। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। हाँ। कां तो हूँ पगरखों री निगी राखतो, नी तो वो पगरखों री निगी राखे। राखे। वो भगवान रो ईज खेल है। अरे। अरे रिमोट कंट्रोल रो स्विच जे बटन है वो राम जी रे हाथ में है। हाथ में। राम नाम हृदय में राखो, जब जागो जब लिया करो। अरे। हाँ। नहीं तो एड़ो नी वे, कोई महाराज गया बस्ती में फरवा। खमा। तो घर आगा आगा वे गांव में तो। हाँ, ढोणियों में। हाँ, 5-7 किलोमीटर गांव आगो घर। अरे। जान अलख लगाई महाराज। हाँ। वांऊं एक बींदनी निकली बवारी के बापजी, मारे माजी गियोड़ा है गांव। गांव में। सेमोन लावा। अरे। देखो साबियों बीजी हाथे लेन गया। हाँ। देखो आका थोने महाराज करावो तो। खमा। के बाया कोई बात नहीं, काले आओ जणो भेळा ही लेन जावो। महाराज हुआ रवाने। अरे। बराबर गांव रे गूंदरे आया। अरे। अन हमें माजी सामान री पोटकी ऊंचाई। हाँ, 15 किलो री। हाँ, मिलिया। अरे। पूछ्यो, महाराज, मारे घरे गया था? हाँ। के माजी थोरे घरे गयो तो, पण बवारी मने आंखों रो ना दियो। अरे। के बापजी, वा बवारी आंखों रो ना देवण वाली कुण है? कुण है? हालो मारे भेळा। हाँ। वा सेमोन वाली पोटकी ऊंचाई महाराज ने। अरे। हमें गया उणों रे घरे, बराबर घर रे मों बड़न ढूका। हाँ। अने डोकरी लड़नी मोंडी, हाँ, बवारी ने बींदनी ने। झगड़ा करे। के तने शर्म आणी चाहिए ने, काले मारे बेटे ने परणायो ने थने लाई है परणान। अने थू है जको आंखों रो महाराज ने ना देवण ढूकी, थू ना देवण की महाराज ने आंखों रो है कुण? अरे। ना दूं तो हूं दूं महाराज, ओ हमें ना। ए लो। महाराज के ओ ना तो उठे गाम में ही दे देती। हाँ, 15 किलोमीटर गोतो खड़ायो। हाँ, कोई सेमोन वाली पोटकी घरे पहुंचावणी होती। हाँ। अरे शाम सवेरे राम जी ने सिमरो, आत्मा रा दर्शन किया करो। अरे। अरे आत्मा रा दर्शन दो। हाँ। और सज्जन पुरुष गुणीजन आदमी पाड़ोसी वे तो फायदो। फायदो। और भाइयों रा घर भेळा वे जितरे फायदो। भलो ही वे वैर। हाँ। वे बैर पण रहणो भाइयों। भाइयों में। और महात्मा लिखे, ठाकर द्वारू पंडितों खेत पूत परिवार। वार। अरे इतरा तो नेड़ा भला जाइए सौ सौ वार। और बेटो मजूरी माथे कोई धंधे माथे नजदीक वे जितरे फायदो। फायदो। और महात्मा लिख्यो है। अरे। कहवे। खमा। घर रे नेड़ो खेतर वे, वो घर रे नेड़ो वे जितरे फायदो। अळगा कुण होणा चाहिए? हाँ। अठे कोई बिराजिया वो तो नाराज होजो मती। हाँ। कविजन लिख्यो है। अरे। के ठग ठाकर ने सोरटो जमाई ने धीव। धीव। हैं, ठग ठाकर ने सोरटो जमाई ने धीव। अरे। अरे ए इतरा अळगा भला सौंसे नहीं रेवे जीव। जीव। ए आगा होणा चाहिए। हाँ। नजदीक नहीं वेणा चाहिए। खमा। क्योंकि महात्मा लिखे ठग आदमी वे, सोर आदमी वे। हाँ। पाड़ोसी वे तो बेटो कणो ही आपो नहीं है, थोणे रा गोता खड़ा सके। हाँ, हाक भरा सके। हाक भरा सके। हाँ। और ए बेटी आगी परणायोड़ी वे जितरे फायदो। फायदो, फायदो। नेड़ी परणायोड़ी रोज के आज मने देरोणी लड़ी, आज मने जेठोणी लड़ी, रोज पंचायत कुण बाप करे, कुण करे? हाँ। ठग ठाकर ने सोरटो जमाई ने धीव। धीव। अरे इतरा तो है अळगा भला सौंसे नहीं रेवे जीव। जीव। तो महात्मा लिखे। अरे। करणी करो करता मत भूलो। अरे। विधि थे रिया करो। हाँ। और झूठो वचन मुंडे मती भाखो, दान मिले तो दिया करो। पाछा गया लक्ष्मी जी। अरे। ब्रह्मा जी भगवान कने। खमा। के थोरे भाई ने छोड़ा लाओ। हाँ। डोकरो ब्रह्मा जी गया के छोड़े के नहीं, के छोड़ दे, थे रह जाओ। अरे। मोटो भाई रे, भले छोटो भाई रे। हाँ। ब्रह्मा जी 4 महीना रिया। अरे। डोकरो गया महादेव। खमा। के छोड़े के नहीं, के छोड़ दे, थे रह जाओ। अरे। 4 महीना डोकरो महादेव रिया। खमा। अन 4-4 महीनों रो। अरे। आज ही तीन ही देवताओं रो है रसातल में बलि रे द्वारे पोरो लाग्या। अरे। कोई बतावे 14 जना, पण हात जना हागे शरीर में धरती रे माथे सजीवन है आज ही। अरे। राजा बलि। खमा। हनुमान जी महाराज। अरे। कुबेरा ऋषि। अरे। और अश्वत्थामा। खमा। ए हात जना हागे शरीर में धरती माथे। अरे। अन आज ही बलि रे द्वारे तीन ही देवता रो पोरो लागे। लागे। कवि लिख्यो, वरुणा शक्ति कर गए गवन के असवार। वार। अरे लपटा सहित संग डोले वीलू सुत के द्वार। व यानी ब्रह्मा। अरे। र यानी रुद्र। रुद्र। रुद्र के महादेव ने। अरे। ना यानी नारायण। नारायण। नारायण के भगवान विष्णु ने। अरे। स यानी चक्र। खमा। क यानी कमंडल। अरे। त यानी त्रिशूल। त्रिशूल। कर गए। अरे। कर नाम हाथ रो। गबहन के असवार। अरे। ग यानी गरुड़। अरे। ह यानी हंस। अरे। ब यानी बैल। बैल। लपसा सहित संग डोले। खमा। ल यानी लक्ष्मी। अरे। प यानी पार्वती। अरे। सा यानी सावित्री। सावित्री जी। लपसा सहित संग डोले वीलू सुत के द्वार। द्वार। राजा विलोचन रो बेटो बलि। खमा। और ए बलि रे द्वारे आज ही तीन ही देवता रो पोरो लागे। लागे। और ब्रह्मा जी बारे आवे। हाँ। जदे है सर्दी रो मौसम आवे। अरे। और महादेव रसातल हूँ बारे आवे। खमा। जणो गर्मी रो मौसम आवे। अरे। और भगवान विष्णु बारे पधारे ने। खमा। बलि रे द्वारे। हाँ। जणो आ धरती फलीभूत वे। अरे। भगवान विष्णु आवते ही मिलिया। हाँ। बलि री माँ। खमा। के माजी, हाँ। थोरे बेटे ने तो मैं हातवें प्याला मेल दियो। थोरे कोई चीज वस्तु री जरूरत वे ने, हाँ। तो मने खरो मंगा दो। अरे। अब है वा माँ कहूँ के, खमा। हे किरतार, हे भगवान, मने थे कहूँ देवा आया? अरे। अरे थे तो मारे सोरे जके तो भीख मांगी। अरे। हाथ फैलाया। खमा। अने मारे कने हूँ बड़े काई, मारे हूँ मांगू थारे तक। अरे। अरे भली हुई जली नहीं वीलूसण के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया मढ़ाया हरि ने हाथ। हाथ। ए महाराज ठीक होयो, मैं मारे पति री लार सती नहीं हुई। अरे। क्योंकि राजा विलोचन री 10 राणियों ही। खमा। जिनमें नौ राणियां सती हो गई। अरे। अने आज ही उठे मेळो भरीजे। खमा। नौ सती रो। अरे। और 10वीं राणी सती वी कोनी। क्यों? हाँ। क्योंकि राणी गर्भवती ही। अरे। 7 महीनों रो गर्भ हो। खमा। और गर्भवती लुगाई कदी सती नी वे सके। अन वेणो वे तो बच्चो पेट परणान बारे निकाल पछे सती हो सके। अरे। ए महाराज ठीक होयो, मारे 7 महीनों रो गर्भ हो। हाँ। मैं मारे घरे धणी लारे सती नहीं हुई। अरे। और मारी कोख हूँ वा संतान पैदा हुई। अरे। जिको री जगह थाने भीख मांगणी पड़ी। अरे। मने थे काई देवो? खमा। भगवान के रे आया ही रा। हाँ। तो बलि री राणी हूँ मिलिया। अरे। राणी ने कहे, हे राणी, हाँ। थारे कोई वस्तु सीजे ते मार खनू मांग ले। थारे पति ने मैं हाथ में प्यार मेल दियो। मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। विमाणी। इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। अरे। अरे 16 श्रृंगार, 32 आभूषण, जोरम जोर बड़ी रजधानी। धानी। अरे 12 12 52 कहे, थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। राणी। अरे। ए राणी, तू चावे तो तीन लोक रो राज दे दूं। तू चावे तो इंद्र रो राज दे दूं। अरे। तू चावे तो थने 16 ही हिणगार दूं। दे दूं। लुगाई रा हिणगार वे कितना? 16। 16। अरे। और 16 ही सिणगार पूरा कदी वे? खमा। उनो घरो धणी घरे वे। अरे। पति उनो जोड़े वे। खमा। जणो लुगाई रा पूर्ण 16 सिणगार हुया करे। अरे। तू चावे तो चावे। हाँ। थारे मुंडे हूँ के। अरे। तो थारो 16मो हिणगार थारे घरे धणी में लान रसातल हूँ सुप्रत कर दूं। कर दूं। कहणो थने पड़ी। पड़ी। अब उन राजा री राणी के, अरे। हे किरदार, हे भगवान, मने कहूँ देवना है? हाँ। थे मारे घरे धणी जके तो भीख मांगी। अरे। ने बड़े मने दो। हाँ। वा कहण लागी राणी। अरे। आडल हार तजी जूं धरती, धरती पे पाव धरे कबू नाई। नाई। रैण को त्याग जीवी सकवी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो, मेरे पीव के आगे पसारत बाई। बाई। अरे लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। महाराज, मगते रा म्हे मगता कोन। हाँ। हाँ, एक एड़ो पक्षी है। अरे। धरती रो त्याग कर दियो। खमा। आज दिन तक उनी औल औलाद ही कणी धरती माथे पग दियो कोनी। बच्चे रो जन्म वे। अरे। आकाश हूँ नीसो आवे। खमा। धरती माथे आवे। अरे। उण पहला पहला हाँ। परिपक्व हो। अरे। पाछो आकाश में उड़ जावे। और एक समय रो तीन हाथी रे बराबर उन पक्षी रो भोजन वे। अरे। आपणे बूढ़िया नाडी भाषा में के अनड़ पंखेरू आकाश में रेवे। रेवे। भगवान उठी जूने पूरवे। अरे। और पपई 350 सोगनो खाधी। खमा। पड़ियोड़े पाणी रे मुंडो नहीं देणो। अरे। पपैयो मारी तो सांस ऊंची कर मारी। खमा। पड़ियोड़े पाणी रे पपैयो मुंडो दे कोनी। दे नहीं। और सकवी आपरे पति रो त्याग कर दियो। अरे। सकवो न सकवी रात्रि टाइम कदी भेळा रे कोनी। रे कोनी। अरे। ये महाराज गंगा उल्टी वहणी हरू हो जावे। हाँ। और हुरजी वो पश्चिम में उगणो हरू हो जावे। अरे। पण महाराज मगते रा म्हे मगता हाँ कोनी। आडल हार तजी जूं धरती, धरती पाव धरे कबू नाई। नाई। रैण को त्याग दीवी सकवी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो काई दानी भयो, मेरे पीव के आगे पसारत बाई। बाई। लौट के गंगा उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। राजा बलि। अरे। जोधपुर आगे बीलाड़ो गांव है। खमा। बीलाड़े हूँ ठीक 3 किलोमीटर माथे गांव है पिस्याक। अरे। बीलाड़े रे पिस्याक रे बीच में राजा बलि 99 यज्ञ किया। खमा। 100मो यज्ञ पूरो परो करे। अरे। तो इंद्र रो अधिपति बणे। खमा। 100मो यज्ञ शुरू कियो। अरे। भगवान वामन रूप धारण कियो। खमा। बावनिया बणिया, बावनिया। अरे। हाथ में एक लकड़ी रो डंडो। खमा। एक हाथ में कटोरो लियोड़ो। अरे। आम फरे। हाँ। तो आप जाणो यज्ञ वे उठे मिनखों री भीड़ वे। अरे। कणी कहे, "ओ महाराज, जीमणो है, कीकर फरो आगे पाछा?" हाँ। कि भाई जीमणो तो है। अरे। लेकिन घरो धणी ने बुलाओ। हाँ। तो कि महाराज, घरे धणी कोण करनो, मैं घणी जीमाऊं। हाँ, 2 रुपया में। के ना, मन तो घरे धणी ने बुलाओ। खमा। राजा बलि ने बुलाया। अरे। राजा बलि कह्यो, महाराज, थे मुंडे मोंगो नी, हाँ। जको दोन थाने परो देवो, थे रोटी जीम लो। जीम लो। के नहीं भाई, हाँ। मैं मांगू, अरे। अन थू देतो वे, अरे। तो मने हाथ में जल भरा। भराव। जारी ले राजा बलि है संकल्प भरावे। अरे। तो राजा बलि रा गुरु आ कुण? शुक्राचार्य। शुक्राचार्य मुनि। खमा। गुरु रो एक लक्ष्य वे। अरे। गुरु रो एक दावित्य बणे। हाँ। येन केन प्रकारूं चेलो मारो तिरणो चाहिए। सही जे। और दुनिया में दो जणा ही जैड़ा है। अरे। एक तो गुरु। खमा। और एक बाप। बाप। पिता। पिता हमेशा आपरे बेटे ने आप ही बढ़तो देखणो चाहिए। साई। गुरु आपरे चेले ने आप ही बढ़तो देखणो चाहिए। दुनिया में दो ही जणा है। अरे। बीजोड़ा तो हेंग देखे बेटो दबियोड़ो रहे तो ठीक रहे। हाँ, हाँ रे। हैं? उन टाइम गुरु महाराज जी डेडरे रो रूप धारण कर, अरे। जारी री नाली में आए फंस गया। खमा। और भाई पाणी नी आई तो मारे कयोड़ी बात इन्हें याद आ जाई। आ जाई। लेकिन उठे तो घणा ऊबा ने। अरे। के राजा साहब, कोई नाली में कचरो आ गयो। खमा। डाब वे ने घास। अरे। अबे गरण बीजो वे धान में राखो। हाँ। डाबरे तिनके हूँ गोदो दियो, डावड़ी आंख दायणी ही फूट गई। अरे। आंख फूटी जो हाथाळी में पाणी आ गयो। खमा। हैं, भाग पुरबला उदय हुआ, मन जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। जगदीश। भगवान नीचे हाथ मांडिया। अरे। बोलो महाराज। हाँ। के बीजो मने कोई वस्तु री जरूरत है कोनी। मने सहीजे अठे 2.5 पाउंडा जमीन। जमीन। ओहो महाराज, मैं तो देखियो हाथी घोड़ा मांगो। हाँ। कोई हीरा पन्ना मांगो। मांगो। अरे आ तो मंगली मां सब जगह अपनी है। अरे। सौ जठे 2.5 पाउंडा थे तो रे। नाप लो। भगवान मन में कह रे, क्यों होच करे धन, अतरे हूँ इसकी आई रे। अरे। डोकरे देह बधाणी शुरू करी। खमा। हाय माथो मेर सुमेर, पग प्याले प्रठिया। अरे। है माथो मेर सुमेर, पग प्याले प्रठिया। अरे। अरे प्राग वडे रे फोन कीकर समायो। सोवरा। डोकरे देह बधारी। अरे। हाथ में लकड़ी रो डंडो हो नी। खमा। वो ही हाथे बधे। अरे। पर कोई कोपड़ो नी, कोई जड़ो नी, कोई पतियो नी। अरे। अरे बड़ सेव्या बड़ होत है, बो 52 भुज डंड। डंड। अरे कर से पकड़ी कोंबड़ी, वो जाए लगी ब्रह्मंड। अरे। अरे बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। हाथ। अरे दादू लकड़ी यूं बढ़ी, बिन कूपळ बिन पात। पात। का तो मारो वचन पूरो कर। अरे। नहीं तो सत हार। राजा बलि कयो, महाराज, मैं ही हेठा गुरु धारण किया। हाँ। सत तो मैं नहीं हारूं। अरे। तो मारो वचन पूरो कर। खमा। के महाराज, मैं 99 यज्ञ किया। हाँ। और आ पांच भूतों री देह। अरे। पांच तत्वों री शरीर है। खमा। आधो पाउंडो महाराज मारी देह माथे दीजो, मैं इने अधर खड़ी कर दूं। अरे। और है जो डोकरे डावोड़े पगूं लात दीनी। खमा। भेज दियो रसातल में। अरे। मन सीती पड़ी रहे, हर सीती तत्काल। काल। है मन सीती पड़ी रहे, हर सीती तत्काल। अरे। अरे वो बलि जावतो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताल। पाताल। अरे। पण बलि में बळ घणो। खमा। बलि है भगवान री डावोड़ी टांग पकड़ दी। अरे। 4 महीना बारे को आवण दिया। खमा। हमें लक्ष्मी जी फरे घड़ी अठीने घड़ी अठीने। हाँ। हमें नारद जी कन गया के मोरे पति देव कठे? हाँ। के वो बलि पकड़ियोड़ो बैठो आवा को दे। हाँ, रसातल में। तो जाओ छोड़ान लाओ। अरे। नारद जी के इतरो टाइम आपरे कने कोन है कोनी। तो एक युक्ति बता दो। हाँ, योजना। स्कीम। अरे। केड़ी? के जाओ बलि रे हाथ रे डोरो बांध देजो। खमा। बलि ने धर्म भाई बणा देजो। अरे। जको थारे घरे धणी ने छोड़ दे। रक्षाबंधन रो दिन हो। अरे। राखड़ी पूनम रो दिन हो। खमा। जान है बलि रे हाथ रे डोरो बांधियो। अरे। बलि लक्ष्मी माथे हाथ फेरियो। खमा। बहन कहन बतलाई। अरे। और कह्यो, बहन थने अठे रसातल में काई दूं? हाँ। देवण ने कोई वस्तु है कोनी। उन टाइम के दधि सुत के नीके वसे, भीलू सुत के 20। 20। अरे वो मांगत है राजगाम, ने श्याम करो बख्शीश। हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। 20। ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। आ देवण आली। हाँ, जसे कोनी।